जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। शंकर सुवन केशरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन। বিদ্যাবান গুণী অতি চাতুর, রাম কাজ করিবে কো আতুর। প্রভু চরিত্র শুনিবে কো রসিয়া, রাম লক্ষণ সীতা মন বসিয়া। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान यो हो लावे। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। भूत पिशाच निकट नहीं आबोई, महावीर जब नाम শুনাবই। ভিডিওটি ভালো লাগলে লাইক করুন, কমেন্টে জয় হনুমান লিখুন, শেয়ার করুন এবং চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করুন।